जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो में, है ना, मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, हमन है ना आज गे रहेन भोजली तिहार मनाए, अउ संगवारी हो, हमन के गांव में ना रक्षाबंधन के बिहान दिन भोजली सेलिब्रेट करथे। तो वही में गए तो रहे, लेकिन जल्दबाजी में इतना जल्दी तैयार होएन कि ब्लॉग शूट ही नहीं कर रहे हैं, डायरेक्ट हमन हा नहीं पहुंच पाबो, ऐसे सोचत रहेन। फिर हमन दौड़त दौड़त मैं मोर संगवारी गे रहेन, तो ओकर ब्लॉग वीडियो आगे क्लिप में लगे हुए। चैनल ला आगे बढ़े से पहले सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, ठीक है? बने रहो वीडियो में। बारात में वो है बा। ओ दे देख ऊपर में। संगवारी हो, आज हमर गांव के ना भोजली विसर्जन हवय। चला, चला, चला। बारात में वो है ना। अपन आप ला। मम्मी। ओए छना। ओ क्लिप, हरा कलर की क्लिप है। दिखाते हैं सबको। तो संगवारी हो, सब भीड़ के साथ हमन लादा पोटा होवत जावत हवन। इतना सुंदर सुंदर भोजली जागे देख सकते हो। ए रे कलर के, ए कलर के। एमा हल्दी छुटाए का यार, पीला पीला बना। कौन ला इनाम मिलने वाला है, अब पता नहीं। लेकिन लइका तलो धरे हवय। कंपटीशन के पास पहुंचने वाला है, जहाँ पास है भोजली के कंपटीशन, है ना। सामने में पंडाल लगे है मस्त वाला, एकदम मजा ही आ जाही आप मन ला देख के। हमर गांव में ना मतलब नया नया रूल, मतलब उत्साहवर्धन चीज करथे। देखो आगे में टेंट लगे हुए डेकोरेशन के साथ कि काला काला कौन कौन मोहल्ला के मन जाही तेला, है ना। अब पहली ला ऑलरेडी दादा, हाँ, चिन्हा था कैसे? बाजे गाजे की कीर्तन ध्वनि के साथ गौटियापारा स्थित गुड़ी चंडीदास ठाकुर देव बजरंग बली की पावन भंडा के पास पहुंच चुकी है। मैं समस्त माताओं से अनुरोध करता हूं कि आप लोग अपनी अपनी स्थान पर समस्त ग्राम के जितने भी माता एवं बहनें हैं, हमर गांव भर के एकत्रित होके मस्त हो जाती है। और कार्यक्रम को मिले सारे। वो ऊपर में गए थे वाला। हाँ ना। जोरदार तालियों स्वागत करते हैं। दूसरी सालगांव के हकदार प्रिया भारद्वाज जी। अब वाह, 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 वाह। प्रिया भारद्वाज, come on, जल्दी आओ स्टेज पर। और पंचायत से निवेदन कि सद्भावना पुरस्कार भी तुरंत देते रहे उनको। दादा, डबल मंत्री बोल रहे। सद्भावना पुरस्कार भी। ये किसका? नील पहुंच गए है ना, भोजली वाला मन पीछे में देखो, ये आके भाई। अउ ना अभी जेमन ला पुरस्कार नहीं मिले, तेमन रुके, हमन ला तो, हम तो बोझ नहीं, तो हमन ला कहाँ मिली? तब ले हमन झंडा करे पहुंच जाते हैं इसके करके। XYZ, XYZ। तब देख लइका मन अउ मन ठंडा हवा संगवारी हो, काबर की ना एकदम ज्यादा शाम हो गए है। अउ ना हमारे आसपास कलश यात्रा वाला जो तालाब है ना, वही में सबको ठंडा सरोवर है। सब कोई भोजली विसर्जन करत हे। ठंडा का डाले? तोरे के बनाने को हाँ, तोरे लिए। हम बोले तहान थोड़ा थोड़ा। है। महू खाना था, महू, हाँ। कैसे? अभी भगवान के भी हम बोले तहान थोड़ा थोड़ा। Thank you, महू ल देवा। हाँ। एमन खुद छोड़ छोड़ रखे, चल भाई, चल। हाय बोला सबको। जात हन ना हमन घर, हमन ना विसर्जन कर डारेन, आन कोई लंग ले लिंग करेन, थोड़ा थोड़ा घर लेगे बस, ये देवता खान। दिखा तो लगे। हाँ, तू बना लिया? संगवारी हो, हमन जात हन ना, एकदम रतिया हो गे, लेकिन ना हमन के कैमरा में अति सुंदर दिखत हन हमन, का बात है भाई। ये देखो संगवारी हो, बहुत दिन बाद, शादी के बाद मिले मोर संगवारी हा। आप मन पहचानते तो नहीं पहचाना है, बताओ पहले कमेंट में। सब कोई पहचानते तो समझे। चल मैं जात हूँ ना, हैं? कहाँ जाबे रे? घर जात हूँ रे, मोर खाना बनाना है आज। मोला बुलाए किसे नहीं रे? प्यारी नहीं। थोकन दहा हो, थोकन दहा। हाँ, थोकन नहीं, थोकन चिट्टाई बुलाए हैं। अरे हो, मैं आ गे हूँ भोजली ला लेके घर, और अभी चप्पल बांटबो। चलो ठीक है, वो घर जात हूँ अभी मैं। हाँ, ये रात हो गे एकदम ज्यादा, पसीना से लथपथ हो गे हन संगवारी हो एकदम। मम्मी, मम्मी मोर, मोर क्लचर, चल धर। दाई कहाँ है? चल तो ओइल दे दे बेटा। थोकन कका दे रहा। एल कका। दू ठन। अंडा बनाथस का गा? नहीं। बाप रे। मछली। तो अभी बांट डारे, तीन चार दिन तो है हमर घर में, है ना। और बंटी तो ऑलरेडी वहाँ गे संगवारी हो। मैं है ना, मैं आ गे। अब थोड़ा सा भोजली चढ़े संगवारी हो, त एला ना मैं हा हमन के पूजा रूम में भगवान मन ला सब ला चढ़ाहूँ, काबर कि ना अइसने करे जाथे तेकर वजह से। संगवारी हो, थोड़ा थोड़ा भोजली चढ़ाते हैं भगवान मन में। राखी के थाली आई। संगवारी हो, फाइनली हमन आ गए भोजली विसर्जन करके। थोड़ा सा भोजली मिलिस हे, है ना, तो मैं अभी ना भगवान वगवान के चढ़ा डारे हूँ। और वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू, अच्छा लगिस तो लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, अपन अपन संगी संगवारी मन करा, अपन अपन भाई बहनी मन करा, है ना। चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो आप मन ला।